जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, आए हाव हूँ। तो संगवारी, अभी सुबह सुबह के टाइम होथे, तो जम्मो संगवारी मन ला सुप्रभात। और मतलब पता है संगवारी, मैं अभी माँ घर हाबो। तो और इति बर देखो, सिटिर सिटिर पानी कैसे गिरत हेवे। और आज जाना है मोला घर, तो इसने गिरत रही तो नहीं जाऊँ संगवारी, छोड़ दी तो जाऊँ। तो इति बर नहीं यहाँ हूँ, माँ मन पानी भरही ना, इति बर ये दे सब परे चिरो बर पानी चालू करे हे, तो ना पानी भरे बो, उसके भी आ हूँ। तो वीडियो के शुरुआत ला कर देथों, ना अभी शुरुआत करे संगवारी हो। ये देखो आमा पेड़, अगर घर जाहूँ तो आप मन ला पता चल जी संगवारी हो वीडियो के माध्यम से, नहीं जाहूँ तो यहीं भी आज रहूँ। अगर पानी छोड़ दी तो बढ़िया की बात है ना दाई, दाई भी हेवे मेरा। अब मैं चलो संगवारी हो पानी भर लेथों, पानी चालू हो गए। तो चलो अपन ह ब्लॉग में बने रहो, पानी भरे के बाद मिलथों। और मम्मी आवत हवे दे संगवारी। भरे का ब्लॉग बना रहे हाथ में का। तो चलो बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, मैं इति बर नहा वहा डरो एक नंबर। अंधियारी के लाइट बरथे छे, ट्यूबलाइट हा। और मस्त ना नहा डरो। और सुबह सुबह ले, और इति बर संगवारी हो, माँ सानत हेवे पिसान, मोर मम्मी। ए ना, मतलब घर जाहूँ ऐसे कि ना संगवारी हो, सोहारी रोटी बनाए के तैयारी चलत मोर घर जाए के। मैं बैठ जाथों, भात खाहूँ। और पानी है जैसे टिपकते छे, कल्पना, हाय बोल, बोल ना रे पगली, कैसे कर दे मुड़ी ल देख ले टुरी हा। इति बर माँ मन के नया घर संगवारी हो जो बनत हे ना, इति बर कच्ची घर हे, इति बर भी घर हे। माँ पिसान सनत हेवे, पता नहीं का का रोटी बनाही, तेला दिखाहूँ आप मन ला। मैं खाना खाहूँ, अगर इसने एकन छोड़ही ना तहन टप ले जाहूँ, तैयार वैयार होहूँ ना। अरे पिल्ला ला। नहीं, मैं तो उल्टा कैमरा धरे हूँ ना, इसे दे मोला दिखत हे। दे दे मम्मी। अभी ती बते दी बे रे। हाँ, सानत हे। का का रोटी बनाही ते, और मैं भी खाना खाऊँ। तो चलो बने रहो ब्लॉग में। सुबह सुबह नहा तो हाँ जी एक नंबर में है। तो संगवारी हो, इति बर चलत हेवे रोटी पीठा बनई। मम्मी बनावत हे मोर, और इति बर बना हन सोहारी रोटी, और इति बर बनत हेवे, काय कहिथे मैं ला? काय कहिथे हो? राहेर दार के बरा। दे, दे, मैं निकालत हूँ। चना दार के हो? आई, सॉरी, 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 मिस्टेक से गलती हो गई रहिस हे, गलती से मिस्टेक हो गई रहिस गा। ना संगवारी हो, चना दार के बरा बनाल बोलो माँ ला, तो ना बनात हवे। मैं राहेर दार के परे रहूँ, देख ना कैसन जड़ बनात, अलकरहा जड़ माँ हा। अतना कन बचे, अतना कन ए दे सोहारी। ले माँ, बताओ, कुछ बोल ना माँ। दिन में निकालत हूँ, दे। दे, मैं हाँ, माँ बना देथे, मैं इसे निकालत जात हूँ। खारो नहीं है, खारो ठीक है वे। अब इति बर मैं हाँ, और अभी ना संगवारी हो, देखो पानी ना अभी छोड़ दे हवे। अच्छा लगे, देखी तो तो टप ले नहीं। अभी छोड़े एक एक कनी खोद पानी छोड़े, टपक टपक रात भर टपके हेवे पानी। हाँ, तैयार नहीं होए हूँ, बस अभी जाए के तैयारी बस चलत हे। बिलई बिलई आत होते, हाँ, ते बिलवा बिलवा आत हसे रे। तो संगवारी हो, मैं इति बर रेडी हो गए हूँ घर जाए के लिए। और देखो संगवारी हो कि ना एक ज्वार हो गए हवे, मतलब शाम के टाइम, एकदम शाम नहीं होए, और भी घाम ला देखो एकदम ज़्यादा हो गए हवे। और ना भाई हा छोड़े बर जाही संगवारी हो कि ना, मतलब सुबह टाइम के जवैया, लेकिन ना घर के काम चलत ना, आप मन तो वीडियो में देखे हो, तो ओकरे वजह से ना मतलब ना काम करत रहिस ना, तो नहीं गई छोड़े बर, मतलब काम के वजह से। तो अभी ना जाही, थोड़ा काम करत हे तेकरे वजह से। तो चलो दिखात हूँ आप मन ला, तब ब्लॉग में बने रहो आप मन ह संगवारी हो। तो संगवारी हो, देखो मम्मी साथ अभी सेल्फी लेत रहूँ। और इति बर भाभी काम करत हेवे, सामने कैमरा बनत ना। तो देखो, अभी इति बर में अभी भाई ना नहा के आता ना, हमन घर जाबो ना माँ। हाँ। तो जाबे छोड़े बर मोला? हाँ। अच्छा। हाँ, चल माँ, सही में आज भी बेसन हो। कहाँ जाबो? नहीं जाबो। चल ना तो। नहीं। एक नंबर बढ़िया। हाँ। अभी मन ना कोनो नहाए खोरे नहीं है, काम करत रहिथे घर से, मैं नहा धो के एकदम बैठे हूँ मस्त, घर जाहूँ इसी की। चलो संगवारी हो, बाय बाय अभी। हाँ, बाय बाय। घर जात हो ना? घर जात हे मोर बेटी हा। 8 दिन हो गए आए। अउ? आज घर जात हे। त इसने मत कहा ना, वो मोला लाज लग जाथे। त बने त कहा, त 8 दिन हो गए बेटी तोला आए, त नहीं काला रथ दूज हरे हो। त कालिया रथ दूज। जा दे, अपन अपन घर सब ला लगे हो, काबर। संगवारी हो, अब मैं जात हूँ घर। अरे देखो, बैग निकल गए। भौजी आए मगर विदा करे बर ना भौजी। मीठा लीम के पेड़ लेगे बर आत हे। महू धर लो का, दे भाभी टोर के कनिक। अइसने सही हम धर लेथन, झोला में डाल दे। हाँ, पत्ता दे, सब्जी उब्जी बना गा फोरन देबे। फेर पापा मन हवे। झिल्ली में डाल दे। हाँ? हाँ, झिल्ली में करके फ्रिज में डालबे ना, त कुछु नहीं हो। अउ इसे दिन मिलते रहिथे, अब धर तो एकदम हम हाथे ना। तो चलो संगवारी हो, मैं घर जात हबो। भाभी मीठा लीम टोरत होत तहाने। अच्छा, ले, चुमा ले मामा। हम जात हवन। भाई चालू। एक नट निकाल के एक और नट। भाभी तो बुलात बेंदरा ल खेदारे बर भौजी हुई दे। बोला मुर्गी पता नहीं कैसे बोला, हार्ड है वो। हाँ, जा। भगवान मालिक जाने। एकदम बेंदरा हेवे कहा थे। हम खुद नहीं जाना हम। तो संगवारी हो, मैं आगू फाइनली अपन घर ससुराल और देखो मस्त लगत हेवे। और फिर मोर काम चालू हो गए संगवारी हो, मैं बैठे हूँ खाना बनाए बर। ते बर देखो सिगड़ी लगा हूँ और ना हवा चलत हे, सिगड़ी संगवारी हो, चूल्हा में ना नहीं जला हूँ और इती बर ना बना हूँ। ये देखो भांटा सब्जी आए का? ये देखो, भांटा सब्जी बनाहूँ संगवारी हो, कड़ी भांटा एक नंबर हो। सिगड़ी देखे ना, तन भात ला मड़ाहूँ। तो चलो संगवारी हो, आज की वीडियो ना अतने तक रखथन। और वीडियो कैसे लगी तो कमेंट करके जरूर बताओ। वीडियो अच्छा लगी लाइक शेयर कर दो, चैनल में तो मोर चैनल सब्सक्राइब कर दो संगवारी हो। तो चलो अतने तक रखथन, मिलबो एक अच्छा वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बाय बाय, राधे राधे संगवारी हो। अब कल से मोर ससुराल के ब्लॉग देखे बर मिलही आप मन ला। तो चलो संगवारी हो, बाय बाय, राधे राधे।